तो स्वागत बा ए वीडियो में। और आज हमने के पढ़ क्लास 10th के भोजपुरी के ऑब्जेक्टिव क्वेश्चन। तो चलिए तो शुरुआत कर लियो ए वीडियो के। और आज के हमने के पहला क्वेश्चन बा, विषय वासना छूटत न मन से में प्रधानता है। ऑप्शन ए बा वीर रस, ऑप्शन बी बा भक्ति रस, ऑप्शन सी बा श्रृंगार रस और ऑप्शन डी बा हास्य रस। विषय वासना छूटत न मन से हमने के क्लास 10th के पहिलका पाठ है, जौन की संत शिव नारायण द्वारा लिखल गई बा। ठीक बा, इनका जन्म 1773 में भइले, सबके जानता। तो इहे पूछले बा कि ई जौन लिखले बा विषय वासना छूटत न मन से, एकरा में कौन रस बा? वीर रस बा, भक्ति रस बा, श्रृंगार रस बा, हास्य रस बा। तो हमनी के वीर रस समझता नहीं जाए का होला, जौना में वीरता के बखान होखेला। भक्ति रस उ होखेला जौना भक्ति चाहे आध्यात्म के प्रभाव रहेला। श्रृंगार रस उ होखेला जौना में प्रेम, सुंदरता, मनोरंजन चाहे प्रेमी प्रेमिका के मिलन, वियोग यानी बिछड़ल, आकर्षण, ई सब जौन होखेला तो श्रृंगार रस में आवेला। हास्य रस उ होखेला जौना में रचना के माध्यम से केहू पर हास्य तरीका से ओकरा पर प्रहार करेला, तीखा तरीका से हास्य तरीका से ओकरा पर व्यवहार करेला, तो उ होखेला हास्य रस। तो जैसन कि ई संत हवन और संत काथी में रहेला, भक्ति में रहेला। तो ए से हमनी के ई बात भी समझ सकिन जा कि ई भक्ति रस हटे। और देखल जाओ तो संत शिव नारायण जी भी अपना जौन कविता लिखले बानी, अपन पद जौन लिखले बानी, ओकरा में अध्यात्म के बढ़ावा दिले बानी। तो एह वजह से ई कौन चीज होखे के चाही? भक्ति रस। तो हमनी के क्वेश्चन नंबर 1 के आंसर हो जाई भक्ति रस। हमनी के क्वेश्चन नंबर 2 बा, संत शिव नारायण कौना काल के कवि बानी? ऑप्शन ए बा आदिकाल, ऑप्शन बी बा भक्ति काल, ऑप्शन सी बा रीतिकाल, ऑप्शन डी बा आधुनिक काल। रचना भी जितना बा न ओकरा के अलग अलग समय के अनुसार अलग अलग काल में बांटल गइल बा। आदि काल, भक्ति काल, रीति काल और आधुनिक काल। जौना घड़ी जौन चीज के प्रधानता रहे ओ अनुसार ओकरा के बांटल गइल बा। हमनी के संत शिव नारायण कवि जौन बानी उ हमनी के भक्ति काल के कवि। काहे से कि हमनी के जब इनकर रचना देखल जाई तो ई देखल जाई कि इनका में भक्ति चीज के ज़्यादा प्रोत्साहन दियल गइल बा, अध्यात्म के प्रोत्साहन दियल गइल बा। हमनी के एहू से समझ सकिला जा कि संत शिव नारायण कौना काल के कवि बानी? भक्ति काल के। क्वेश्चन नंबर 2 के हमनी के आंसर हो गई ऑप्शन बी भक्ति काल। हमनी के तीसरा नंबर क्वेश्चन बा, संत शिव नारायण कौना भक्ति मानत रही? माने कि कौन भक्ति के मानत रही? ऑप्शन ए बा सगुण, ऑप्शन बी बा निर्गुण, ऑप्शन सी बा दोनों, ऑप्शन डी बा कौनो ना। संत शिव नारायण के जन्म चंदवार गांव में भइल रहे। ओ घड़ी जाके राजा रहन नरौनी बाघराम। और संत शिव नारायण जो रही कबीर दास पलटू दास से प्रभावित रही। और ये दोनों जना निर्गुण पथ पे चलत रहन। यानी कबीर दास और पलटू दास कौन भक्ति के मानत रहन? निर्गुण भक्ति के। अभी निर्गुण भक्ति होला का? तो हम बता देतनी कि निर्गुण और सगुण भक्ति का होला। देखो ई क्वेश्चन भी आ सकेला सब्जेक्टिव में एकर अंतर लिखे के। तो यह बात पे हमने के ध्यान भी देवे के चाहिए। सगुण मने का? सगुण, जेकरा में उ गुण साथ होखे। तो एकरा में का होखेला कि भगवान के मान्यता दिहल बाटे, साकार मानल गइल बा। कौनो आकार होखेला जौना के ओकरा कहनी जा साकार। ठीक बा, जे जन्म लेबेला, जे का करेला अवतार लेबेला। सगुण में हमनी के कीर्तन, पूजा, भजन, मूर्ति पूजा, तीर्थ यात्रा, दान दक्षिणा, इस सब तरह से भक्ति के हमनी के उपासना करेनी जा। लेकिन निर्गुण भक्ति में का होला? एकरा में निराकार आकार होला। कहे के मतलब रहेला कि भगवान के कोनो आकार ना होला। ठीक बा, जे जन्म ना लेबेला। और निर्गुण भक्ति में सच्चा योग प्रेम का होखेला ई बतावल जाला। और अपन इंद्रियन पर काबू करे पर जोर दिहल जाला। तो ई होखेला निर्गुण भगवान। माने निर्गुण माने नइखे गुण, यानी कि गुण नइखे मतलब कहे के मतलब आकार नइखे, उनकर जन्म ना लेवेलन, ई सब मतलब भइल कि निर्गुण। ठीक बा, सगुण निर्गुण में अंतर समझ गइल। तो हमनी के जौन संत शिव नारायण बन उ कबीर दास पलटू दास से कारण प्रभावित रहन। और दोनों जना निर्गुण पथ पे चलत रहे लोग। तो यही से जब कबीर दास पलटू दास निर्गुण पथ पर चलता लोग, तो जे उनका के फॉलो करता, जे उनका रास्ता पर चलता, कबीर दास पलटू दास निर्गुण मानत ताड़े, तो संत शिव नारायण भी कौन पथ है? निर्गुण पथ के। तो हमने के क्वेश्चन नंबर 3 के ऑप्शन बी सही हो जाई, निर्गुण पथ। क्वेश्चन नंबर 4 बा, संत शिव नारायण में केकरा प्रति आक्रोश बाटे? ऑप्शन ए सामाजिक विषमता, ऑप्शन बी राजनीतिक उठापटक, ऑप्शन सी दोनों, ऑप्शन डी कौनो ना। हमने के ऑप्शन ए दिले बा सामाजिक विषमता। सामाजिक विषमता का कहाला? समाज में भेदभाव चाहे असमानता, जैसे जाति पर जैसे ऊंच नीच हो गई, धन अमीर गरीब हो गई धन के आधार पे, लिंग पर जैसे पुरुष प्रधान होखेला और महिला के शोषण होखेला। जैसे कि पुरुष के पढ़े लिखे के ज़्यादा अधिकार बा, कहीं जाए के अधिकार बा,
हर चीज़ में मने पुरुष आगे रहेलन और महिला के नीचे दबावल जाए के कोशिश करेला। तो इ लिंग के आधार पर हमनी के असमानता हो गई। छुआछूत, जैसे फलाना के ना छुए के हमार किस्मत खराब हो जाई, तो इ सब का होला, असमानता होला, जवन की बिल्कुल भी गलत चीज़ बा। तो इ सामाजिक विषमता एकरे के कहल जाला। तो समाज में जवन असमानता बा ओकरे के सामाजिक विषमता के नाम दिहल गइल बा। हमनी के ऑप्शन नंबर बी बा राजनीतिक उठापटक। राजनीतिक उठापटक का होखेला? राजनीतिक में होखे वाला उथल पुथल, उतार चढ़ाव, नेता लोग के बीच में भइल झगड़ा, लड़ाई, इ सब जवन होखेला, सरकार के बनल गिरल चाहे सरकार से हटल, इ सब जवन राजनीति के खेल बा, एकरा में बहुत सारा क्रिया होता, इहे सब जवन एकरे के हमनी के राजनीतिक उठापटक कहेनी जा। तो संत शिव नारायण जवन रहन नु, उ समाज पर प्रहार करत रहन। समाज के जितना बुराई रहत रहे, जितना गलती चीज़ देखत रहन अपना हिसाब से, उनकर नज़रिया में जवन गलत रहे ओकरा पर उ प्रहार करत रहन अपन पद के माध्यम से। यही चीज़ के लेके संत शिव नारायण जी के मन में क्रोध रहत रहे। तो हमनी के क्वेश्चन नंबर 4 के ऑप्शन कौन सही हो जाई? ऑप्शन नंबर ए सामाजिक विषमता। हमनी के 5वां नंबर क्वेश्चन बा संत शिव नारायण प्रभावित रही। ऑप्शन ए तुलसीदास, ऑप्शन बी सूरदास, ऑप्शन सी कबीरदास और ऑप्शन डी विद्यापति। तो संत शिव नारायण बतैबे कइनी है कि कबीरदास और पलटूदास से प्रभावित रही। तो एमे पलटूदास के तो ऑप्शने नइखे। तो अगर मान के चलो क्वेश्चन पूछ दी ऑप्शन में कि कबीरदास पलटूदास दूनो कौनो ना, तो दोनों मान ले के होई, लेकिन फिलहाल हमनी के कबीरदास के ऑप्शन देले बा। तो हमनी के 5वां नंबर क्वेश्चन के ऑप्शन सी सही हो जाई कि इ कबीरदास से प्रभावित रही, जवन की निर्गुण पथ के रही और संत शिव नारायण भी निर्गुण पथ के फॉलो करत रही। क्वेश्चन नंबर 6 बा सगरे जहान भोजपुरिया कौन विधा के रचना है? ऑप्शन ए कविता, ऑप्शन बी कहानी, ऑप्शन सी निबंध, ऑप्शन डी एकांकी। तो सगरे जहान भोजपुरिया जवन ह इ एगो एकांकी ह। एकांकी माने कि इ एगो कथा वस्तु एकरा के हमनी कह सकेनी जा, चाहे छोट नाटक भी कह सकेनी जा एकरा के। इ सगरे जहान भोजपुरिया में हमनी के जब पाठ पढ़म जाता देखल जाई कि कुछ लइका बड़ा सन जवन की पटना घूमे गइल बा सन और ओइजा मूर्ति देखले बड़ा सन और ओही जे मूर्ति के सामने गुरु और चेलन में बात होता कि भोजपुरी कहाँ-कहाँ फैलल बा, कैसे फैलल बा और कौन-कौन देश बा। तो इ सब वगैरह के बारे में जब मूर्ति के देखले बा सन तब ओकनी के मन में क्वेश्चन उठल बा। इ एगो छोटहन नाटक के तरह बनावल गइल बा। का कइल गइल बा? एक छोट नाटक के तरह बनावल गइल बा। तो इ चीज़ भी हमनी के कह सकेनी जा कि एकांकी एगो नाटक के प्रकार होखेला। तो हमनी के क्वेश्चन नंबर 6 के आंसर का हो जाई? ऑप्शन डी एकांकी आंसर हो जाई। ठीक बा। 7वां नंबर क्वेश्चन बा गिरमिटिया मजदूर कौन लोग रहे? ऑप्शन ए मगहिया लोग, ऑप्शन बी भोजपुरिया लोग, ऑप्शन सी मैथिली लोग, ऑप्शन डी तीनों। देखो गिरमिटिया मजदूर जौन रहन लोग उ भोजपुरिया लोग रहन लोग, जौना लोग के अंग्रेज पानी के जहाज पे बैठा के ले गइल रहसन। इ कह के ले गइल रहसन कि नौकरी दिहम जा तारा के और ओइजा तोहरा के अच्छा लाइफ जियब लोग, एजा से बहुत बढ़िया लाइफ मिली। तोहरा के खाए पिए रहे धोए के सब के, तार लइका फइका पढ़ावे लिखावे के सब चीज़ तहरा मिली। भोजपुरिया आदमी ओइजा गइलन एह वजह से, लेकिन जब ओइजा गइल लोग तो उनका लोग के साथे धोखा भइल रहे। उनका लोग के ऊख के खेती करावल जात रहे, काहे कि जहवा उ गइल रहे लोग मॉरिशस में, उहवा ऊख के खेती बहुत बढ़िया होखत रहे ओ घड़ी। तो एह वजह से भोजपुरिया लोग के इ ले गइल रहसन। तो भोजपुरिये लोग रहे लोग गिरमिटिया मजदूर। तो हमनी के क्वेश्चन नंबर 7 के आंसर ऑप्शन बी हो जाई, भोजपुरिया लोग। क्वेश्चन नंबर 8 बा भोजपुरिया लोग कैसन होला? ऑप्शन ए कमासुत, ऑप्शन डी कामचोर, ऑप्शन सी दूनो, ऑप्शन डी कौनो ना। कमासुत मन होला मेहनती और कामचोर मने समझते बाड़ा। तो दूनो तो होइबे ना कर सकेला कि केहू कामचोरो होखो और मेहनतियो होखो। कोई भी व्यक्ति बा तो कुछ ना कुछ करबे करी। ठीक बा, भले उ देहे चोराइत लेकिन उ कामचोर होखी, लेकिन उ कुछ होखी। एमे कौनो ना भी आंसर सही नइखे। तो हमनी के भोजपुरिया लोग के अगर बात कइल जाओ तो ओ घड़ी जितना भी भोजपुरिया लोग बिहार के क्षेत्र में रहत रहे, बिहार भोजपुरी सब के क्षेत्र में रहत रहे, आरा के क्षेत्र में रहत रहे, तो एजे के लोग जौन गइल रहे लोग गिरमिटिया मजदूर के तौर पर ज़्यादातर गइल रहे लोग। ओ घड़ी के जौन समय रहे लोग खेती पर आश्रित रहत रहे और खेती में जानते बाड़ा कि घाम, बरिखा, ठंडा सब बर्दाश्त करे के पड़ेला। तो ए वजह से इ लोग का रहे बहुत मेहनती रहे, कमासुत रहे। तो 8वां नंबर क्वेश्चन के ऑप्शन ए सही हो जाई। हमनी के क्वेश्चन नंबर 9 बा भोजपुरिया लोग कौन-कौन टापू के गुलजार बना दिहले? ऑप्शन ए मॉरिशस, ऑप्शन बी फिजी,
ऑप्शन सी सूरीनाम, ऑप्शन डी तीनों। भोजपुरिया लोग के अंग्रेज नौकरी के नाम पे एग्रीमेंट करा के ले गइल सन और उ अलग अलग देश में ले गइल सन। काहे से कि उ जानत रह कि इ लोग बहुत मेहनती बाड़े सन। एह वजह से उ अलग अलग देश में ले गइल सन, जैसे मॉरिशस, फिजी, सूरीनाम, गुयाना, हॉलैंड जैसन देशन में ले गइल सन। पहिले इ सब टापू रहे, लेकिन जब उ लोग मेहनत कैलस और समय समय पर उजड़ल टापू के गुलजार बना दिहलस। गुलजार मतलब ओकरा के आबाद कर दिहलस, पहिले जैसन रहे ओकरा से बढ़िया बना देलस, ओकरा के खूबसूरत बना देलस। त हम बताइनी है कि मॉरिशसो रहे, वही में फिजी भी बा और सूरीनाम भी बा। तो हमने के क्वेश्चन नंबर 9 के ऑप्शन डी सही हो जाई। ऑप्शन डी का हो जाई तीनों, मॉरिशस, फिजी और सूरीनाम। क्वेश्चन नंबर 10 बा कि गिरमिटिया मजदूर काहे खातिर गइल हसन। ऑप्शन ए घूमे खातिर, ऑप्शन बी खेले खाए खातिर, ऑप्शन सी राजनीति करे खातिर और ऑप्शन डी ऊख के खेती करे खातिर। देखो गिरमिटिया मजदूर तो गइल रहन लोग अपन नौकरी करे खातिर, लेकिन अंग्रेज तो धोखा से ले गइल सन। अंग्रेजन के दिमाग में खाली इहे चलत रहे कि बस कैसहू शोषण करके आपन फायदा कर लीही। उ घुमावे के केहू के ना ले जिह सन, खाए पिए के तो छोड़िए दो, खाए खेले के और राजनीति करे के भी ना ले गइल सन कि तू जा भाई हम चल तारा के लिया के चल तनी राजनीति करे। इतना बढ़िया ना आदमी अंग्रेज रहस ओ घड़ी के, ठीक बा। उ अपन काम निकाले के चक्कर में रहत रहसन, कैसहू काम निकाल ली। तो इ ऊख के खेती करावे खातिर, चीनी बनवावे खातिर, वही ऊख के खेती होई तबे न चीनी बनी। तो चीनी के व्यापार करे खातिर ऊख के खेती करवावत रहस और ऊख के खेती करवावे खातिर इ लेके गइल रहसन। तो क्वेश्चन नंबर हमनी के 10 के ऑप्शन नंबर डी सही होई। गिरमिटिया मजदूर काहे खातिर गइल रहसन त ऊख के खेती करे खातिर। हमनी के 11 नंबर क्वेश्चन बा गिरमिटिया शब्द कैसे बनल बा। ऑप्शन ए सेटलमेंट से, ऑप्शन बी एग्रीमेंट से, ऑप्शन सी दोनों से और ऑप्शन डी कोनो से ना। अंग्रेज जब भोजपुरिया लोग के ले गइल रहसन त एग्रीमेंट करैले रहसन। पहिले के लोग अंग्रेजी बोले ना जानत रहे, अभी भी बहुत लोग बा अंग्रेजी ना जानेला बोले। तो उ लोग एग्रीमेंट के ना बोले आवते तो ओकरा के गिरमिट गिरमिट कहे लागल। जैसे ओजा केहू गइल नया व्यक्ति, ओजा जितना भी मजदूर रहे लोग तो इ बात कहत रहे लोग कि जैसे कि तुहू गिरमिट से आइल बाड़, गिरमिट से आइल बाड़ नु। तो माने कि तुहू गिरमिट से आइल बाड़ माने कहे के मतलब कि तुहू एग्रीमेंट करवा के आइल बाड़, तोहरो एग्रीमेंट से भइल बा। तो आदमी ओकरा के गिरमिट गिरमिट कहत कहत गिरमिटिया नामे धरा गइल, ठीक बा। तो इहे गिरमिटिया शब्द ओजा से निकलल। सेटलमेंट तो भाई कोनो वाद विवाद होखेला, कोनो काम वगैरह जब होखेला तो ओकरा खत्म करे खातिर सेटलमेंट कइल जाला कि ना भाई चल इ बात काम के सेटल कइल जाओ भाई, झगड़ा झंझट जौन भी होखेला तो इ सब भाई ना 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 इ सब ठीक नइखे, एकरा के सेटल कर दिहल जाओ। और एग्रीमेंट जौना में सौदा होखेला, जिसे अंग्रेज ले गइल रहसन नौकरी के सौदा करके कि तारा लोग के हमनी के नौकरी दे हम जा, तो खाली तोहन जना के हमारा जरूरी दूसरा जगह चले के होई। तो इहो लोग अपन भाई सौदे के तौर पे गइल रहे लोग कि चलो जाए तो हमनी के पैसा मिल जाई और ये लोग के अपन काम हो जाई। तो एगो सौदा हो गइल। सरे बात बा भाई कि अभी धोखा से अपन काम करावे लगल सन। उहे जौन लोग की एग्रीमेंट ना कह पावत रहे, गिरमिट गिरमिट कहे लागल, तो गिरमिटिया शब्द ओजे से निकलल बा। तो 11 नंबर क्वेश्चन के हमनी के सही हो जाई एग्रीमेंट से। हमनी क्वेश्चन नंबर 12 बा सर शिव सागर राम गुलाम कौन रही। ऑप्शन ए मॉरिशस के राष्ट्रपति, ऑप्शन बी मॉरिशस के सेनाध्यक्ष, ऑप्शन सी मॉरिशस के प्रधानमंत्री, ऑप्शन डी तीनों। तो सर शिव सागर राम गुलाम जौन रहन आज़ाद मॉरिशस यानी जब अंग्रेज ओजा से अपन शासन छोड़ल सन तो ओजा के पहिला प्रधानमंत्री इहे बनल रहन। शिव सागर जी के बाबू के नाम रहे मोहित राम गुलाम। इहो ओजा मजदूरी करे गइल रहन। जब इ मॉरिशस गइलन तो ओहिजा एगो बासमती नाम के विधवा रहली और उनकर बच्चा भी रहसन। मोहित राम उनका से शादी कर लेले और 18 सितंबर 1900 में सर शिव सागर राम गुलाम जौन की ओइजा के पहिलका प्रधानमंत्री बनलन, इ जन्म लिहले। इ आज़ादी खातिर लड़ल रहन और ओहिजा के प्रधानमंत्री बनलन। क्वेश्चन नंबर 13 बा सर शिव सागर राम गुलाम के मूल गांव रहे। ऑप्शन ए हरी गांव, ऑप्शन बी राम गांव, ऑप्शन सी कृष्ण गांव और ऑप्शन डी कौनो ना। सर शिव सागर राम गुलाम के दादाजी के नाम रहे राम शरण, जौन की भोजपुर जौन की आजकल आरा जिला कहाला। आरा जिला घर बा त कौना बात के डर बा। उहे ओइजे के जगदीशपुर के अंतर्गत जौन आवेला हरी गांव,
जगदीशपुर के अंतर्गत में आवेला हरी गाँव ओइजे के निवासी रहन। ठीक बा, इनकरे पुरखा लोग हरी गाँव में रहत रहे लोग। तो ई कहवा के निवासी भइले, मूल रूप से हरी गाँव के भइले। क्वेश्चन नंबर 13 के ऑप्शन है हरी गाँव। क्वेश्चन नंबर 14 बा सर शिव सागर राम गुलाम के पुरखा लोग कहवा के रहे। ऑप्शन ए भोजपुर, ऑप्शन बी छपरा, ऑप्शन सी गोरखपुर, ऑप्शन डी पटना। तो अभी हम बतेबे कइनी कि भोजपुर कहाँ हो, आरा भोजपुर, ई जबे इनका लोग के पुरखा लोग के रहत रहन लोग। तो हरी गाँव में रहत रहे लोग। तो हरी गाँव जगदीशपुर में पड़ला और जगदीशपुर आरा भोजपुर में। तो ये कहाँ के रहन लोग, भोजपुर के। पवन सिंह के सुनले बड़ा, उ अरे में के हवन। ठीक बा, तो इहो वही जिला के हवन। क्वेश्चन नंबर 15 बा सर शिव सागर राम गुलाम के मूर्ति कहवा स्थापित बा। ऑप्शन ए आरा, ऑप्शन बी गया, ऑप्शन सी पटना और ऑप्शन डी छपरा। ई क्वेश्चन बहुत कंफ्यूजिंग बा और यही क्वेश्चन के ध्यान से देखे के बा। कैसे कि देखो आदमी सोची कि भाई ई भोजपुर आरा के रहन तो वही उनकर का जाने मूर्ति स्थापित हुई, लेकिन ऐसन है नहीं के। जब हमने की किताब पढ़म जा तो शुरुआते में छपल बा कि विद्यालय के लड़का लोग पटना घूमे आइल बा। अब लड़का पटना घूमे गइल बड़ा सन, ओइजे मूर्ति देखले बड़ा सन और ओइजे शिव सागर राम गुलाम के बारे में पूछले बड़ा सन और गुरुजी सब सवालन के जवाब दिले बड़े। तो क्वेश्चन नंबर 15 का हमने के पटना सही हो जाई। हमने के क्वेश्चन नंबर 16 बा ब्रजेंद्र भगत मधुकर मॉरिशस के का रही। ऑप्शन ए नेता, ऑप्शन बी अभिनेता, ऑप्शन सी राष्ट्र कवि, ऑप्शन डी समाज सुधारक। ब्रजेंद्र भगत मधुकर जौन रही हमनी के उ वही जाके राष्ट्र कवि बानी। इहे नु लिखले बानी हमनी के किताब में उ बिरहवा जौन की बाटे की ऐते मरीचिया से सोना वसुदेहिया से। ब्रजेंद्र मधुकर हो जाके का रही, राष्ट्र कवि रही। तो ई सही हो जाई। हमने के 17 नंबर क्वेश्चन बा संत पलटू दास रही। ऑप्शन ए संत कवि, ऑप्शन बी राजनेता, ऑप्शन सी सेनानी, ऑप्शन डी तीनों। संत पलटू दास एगो संत रहन जौन की फैजाबाद जिला के जलालपुर में जन्मल रहन और इनकर बाबू के नाम यानी पिताजी के नाम कांदू बनिया रहे। यहाँ के कबीर दास से प्रभावित रही। देखो संत शिव नारायण रही, उ कबीर दास और पलटू दास दोनों जन से प्रभावित रही। और जब संत पलटू दास रहन उ कबीरे दास से प्रभावित रहन। तो संत पलटू दास नामे बा तो का होखिए, संत होखिए, राजनेता तो ही है ना, सेनानी तो ही है ना। तो हमने के 17 नंबर क्वेश्चन के आंसर का हो जाई, ऑप्शन ए संत कवि। हमने के 18 नंबर क्वेश्चन बा संत पलटू दास प्रभावित रही। ऑप्शन ए विद्यापति, ऑप्शन बी कबीर दास, ऑप्शन सी तुलसीदास और ऑप्शन डी सूरदास। अभी बतेबे कइनी है कि ई कबीर दास से प्रभावित रही। हमने क्वेश्चन नंबर 19 बाकी संत पलटू दास के भक्ति रहे। ऑप्शन ए सगुन, ऑप्शन बी निर्गुण, ऑप्शन सी दोनों और ऑप्शन डी कौनो ना। तो ये हम बतेबे कइनी है कि कबीर दास निर्गुण पंथ के कवि रही और संत पलटू दास यहाँ के से प्रभावित रही। तो ए कारण से इहो निर्गुणे पथ के कवि रही हन। तो हमन के 19 नंबर क्वेश्चन के आंसर का होखे के चाहिए, हमन के ऑप्शन बी सही हुई। ठीक बा, क्वेश्चन नंबर 19 के ऑप्शन बी सही हो जाई। हमने क्वेश्चन नंबर 20 बाकी संत पलटू दास कौन काल के कवि रही। ऑप्शन ए आदिकाल, ऑप्शन बी रीतिकाल, ऑप्शन सी आधुनिक काल, ऑप्शन डी भक्ति काल। तो ई भक्ति काल के कवि रही। हम बतेबे कइले बानी कि साहित्य के समय के अनुसार, रचना के अनुसार अलग अलग काल में बांटल गइल बा, जौना में आदिकाल, भक्ति काल, रीतिकाल, आधुनिक काल आवेला। तो संत पलटू दास रही उहो अध्यात्म, भक्ति, भावना ई सब के बारे में बात कर रही। तो ए वजह से हमने के संत पलटू दास भक्ति काल के कवि बनी। क्वेश्चन नंबर 21 बा साधो भाई विधा ह। ऑप्शन ए कहानी, ऑप्शन बी नाटक, ऑप्शन सी कविता और ऑप्शन डी संस्मरण। तो साधो भाई जौन हटे ई एगो पद ह, एकरा कविता कह सकेनी जा, जौन की संत पलटू दास द्वारा लिखल गइल बा। ई बहुत चर्चित रहन ओ घरी उइजावा। ठीक बा, बहुत ज़्यादा चर्चित रहन। ई जहाँ रहत रहन ओइजावा बहुत इनकर नाम हो गइल है। तो ओइजा कुछ ढोंगी बैरागी रहन सन। ठीक बा, तो ई का कइले रहसन इनका के जियते झोपड़ी में आग लगा देले रहसन, जौना झोपड़ी में ही रहत रहन और जियते जी इनका के जरा देले रहसन, देख जलनी से जरा देले रहसन। इहे हवन हमने के पलटू दास जौन की अपन जिंदगी के भी कुर्बानी कह सके जाके देले बावन। फिलहाल हमने के क्वेश्चन ई पूछता कि साधो भाई विधा ह कौन, तो हमने के ई एगो कविता ह, ई एगो पद ह, ई एगो कविता ह। ठीक बा, तो हमने के क्वेश्चन नंबर 21 के ऑप्शन सी सही हो जाई।
22 नंबर क्वेश्चन बा संत पलटू दास कौना परंपरा के कवि रही। ऑप्शन ए तुलसी परंपरा, ऑप्शन बी कबीर परंपरा, ऑप्शन सी भगवान बुद्ध परंपरा, ऑप्शन डी नानक परंपरा। तो हम लोग जानते बन जाए कि संत पलटू दास कबीरदास से प्रभावित रही, उनके के फॉलो करत रही, तो ये वजह से वो कबीर परंपरा के कवि रही। हमने क्वेश्चन नंबर 23 बा कि बायन विधा ह। ऑप्शन ए एकांकी, ऑप्शन बी कविता, ऑप्शन सी कहानी, ऑप्शन डी उपन्यास। तो बायन जवन ह ई विशुद्धानंद जी द्वारा लिखल गइल बा। ई एगो कहानी ह। ए कहानी में एकांकी में एड्स रोग पर प्रकाश डालल गइल बा। एड्स बहुत खतरनाक रोग ह। तो हमने के 23 नंबर क्वेश्चन के ऑप्शन सी सही हो जाई कहानी। क्वेश्चन नंबर 24 बा बायन के रचनाकार बानी। ऑप्शन ए डॉक्टर सत्येंद्र सुमन, ऑप्शन बी अमृता प्रीतम, ऑप्शन सी विशुद्धानंद और ऑप्शन डी सत्यनारायण लाल। माने कि एक क्वेश्चन के ऑप्शन सी सही हो जाई, जौन की विशुद्धानंद जी द्वारा लिखल गइल बा। ओजा के एगो जगह बा घोघा बाजार, ओजे भइले 1949 में। इनकर परिवार मूल रूप से भोजपुर माने उहे आरा के निवासी रहे लोग। भोजपुर आरा जिला के आजकल आरा जिला कहे लागल ओकरा के। तो भोजपुरे जिला के निवासी रहे लोग। और अमृता प्रीतम जौन बाड़ी उ तो लिखले बाड़ी वारिसाह से। और सत्यनारायण लाल जौन बड़न उ लिखले बन उहो बरिखा आई। और डॉक्टर सत्येंद्र सुमन माटी के देवता लिखले बन। तो हमनी के बायन जे लिखले बा उ ऑप्शन सी यानी विशुद्धानंद जी लिखले बन। तो क्वेश्चन नंबर 24 का हमनी के ऑप्शन नंबर सी हो जाई कि विशुद्धानंद जी द्वारा लिखल गइल बा। हमनी के 25वां नंबर क्वेश्चन बा कि बायन में कौन रोग के चर्चा बाटे। ऑप्शन ए कैंसर, ऑप्शन बी एड्स, ऑप्शन सी कोरोना और ऑप्शन डी टीबी। एड्स माने होला एक्वायर्ड इम्यूनो डिफिशियंसी सिंड्रोम। ठीक बा। ई एगो बहुते खतरनाक बीमारी ह, जवना के HIV नाम की एगो वायरस फैलावेला। जब एड्स हो जाला तो हमनी के शरीर के जौन भी लोग बा उ ठीक ना हो पावेला। काहे से कि हमनी के शरीर के जौन रोग प्रतिरोधक क्षमता होखेला, जौन रोग ब्याध से हमनी के लड़े के क्षमता रहेला उ खत्म हो जाला, उ कम होखे लागेला। ठीक बा। तो ए से ई हमनी के खातिर बहुत खतरनाक बा और एह रोग के कौनो दवाई नइखे। हमनी के पाठ 52 में भी एकरे जिक्र कइल गइल बा। तो हमनी के क्वेश्चन नंबर 25 के ऑप्शन नंबर डी सही हो जाई। हमनी के क्वेश्चन नंबर 26 बा फतेह शाही कौन रही। ऑप्शन ए फिरंगियन के दोस्त, ऑप्शन बी फिरंगियन के सलाहकार, ऑप्शन सी फिरंगियन के सिपाही, ऑप्शन डी फिरंगियन से लोहा लेवे वाला राजा। फतेह शाही जौन रही फिरंगियन से लोहा लेवे वाला राजा रही। ई बंकजोगनी नाम के वन में कम सैनिकन पर हमला करके अंग्रेजन के कमजोर करत रही। ई हुस्सेपुर के राजा रहन और अंग्रेज इनका से इनका राज छीन लेले रहसन। ई सब विवरण हमनी के कुलदीप नारायण के पाठ में मिली, जौन की फतेह शाही लिखले बनी। कुलदीप नारायण जी के झड़प के नाम से भी जानल जाला। तो हमनी के 26 नंबर क्वेश्चन के आंसर का हो जाई कि फिरंगियन से लोहा लेवे वाला राजा रहन। तो हमनी के ऑप्शन डी सही हो गई। हमनी के क्वेश्चन नंबर 27 बा कि फतेह शाही कहवा के राजा रहले। ऑप्शन ए हुस्सेपुर, ऑप्शन बी बंकजोगनी, ऑप्शन सी काशी और ऑप्शन डी तमकुही। फतेह शाही जौन रही हुस्सेपुर के राजा रही और अंग्रेजन से लड़े खातिर ई बंकजोगनी वन के चुनले रही। तो हमनी के पूछले बा कि कहाँ के राजा रही, तो ई हमनी के ऑप्शन ए हुस्सेपुर के राजा रही। क्वेश्चन नंबर 28 बा कि कवि प्रथम क्रांतिकारी वीर केकरा के कहत बा। ऑप्शन ए वीर कुंवर सिंह, ऑप्शन बी महाराणा प्रताप, ऑप्शन सी फतेह शाही और ऑप्शन डी मंगल पांडे। कवि कहे के मतलब बी बा कि कुलदीप नारायण झड़प जौन बानी प्रथम क्रांतिकारी केकरा के कहले बानी। किताब में लिखले बा कि प्रथम क्रांतिकारी उ वीर यानी उहे प्रथम क्रांतिकारी वीर रहलन फतेह शाही निर्लिप्त रणधीर। फतेह शाही राजा जौन की बहुत धीरज रखे वाला राजा रहन। कवि के अनुसार उहे प्रथम क्रांतिकारी वीर रहलन। ठीक। हमने क्वेश्चन नंबर 28 के ऑप्शन नंबर सी सही हो जाई फतेह शाही। क्वेश्चन नंबर 29 बा कि अम्बेडकर जी के समय भारतीय समाज कैसन रहे। ऑप्शन ए समरस, ऑप्शन बी भेदभाव भरल, ऑप्शन सी दूनो, ऑप्शन डी कौनो ना। अम्बेडकर जी के समय समाज में भेदभाव रहे। उ घड़ी जातिवाद काफ़ी ज़्यादा रहे। लोग के खराब बुद्धि सोच कहल जाओ जो भी कहल जाओ आज भी ई जिंदा बा। और ई बहुत शर्मनाक बात बा कि डॉक्टर अम्बेडकर जी के जैसन व्यक्ति के सिखौला के बाद भी हमनी के ई बात सीख नहीं जा पावत कि हमनी के जातिवाद के चक्कर में ना पड़े के चाही। ठीक बा। तो ओ घड़ी का रहे जातिवाद रहे। ओ घड़ी तो ऐसन हालत रहे, अभी तो बहुत सुधरल बा। ओ घड़ी तो ऐसन हालत रहे कि जब स्कूल में दूसर लड़का पानी पियत रहसन
लेकिन इनका ओइजा के पानी पिए तक के दूर, ओइजा के बर्तन तक छुए के अधिकार ना रहे, पढ़ाई करके अधिकार ना रहे, एक साथ बैठ त इहे सब भेदभाव से उ क्रोधित रहन और यही चीज के खिलाफ डॉक्टर भीमराव अम्बेडकर रहले और हमनी के यहाँ के इज्जते नहीं जा करत। फिर हमनी के उहे चीज दोहरावत नहीं जा, हमनी के आपसे में बटाइल बनी जा, इंसान इंसान से बटा हुआ है। डॉक्टर भीमराव अम्बेडकर के समय समाज जो रहे भेदभाव भरल रहे। क्वेश्चन नंबर 30 बाकी उहो बरिखाई के विधा ह। ऑप्शन ए कहानी, ऑप्शन बी उपन्यास, ऑप्शन सी नाटक और ऑप्शन डी कविता। तो उहो बरिखा आई ई एगो कविता ह जौन की सत्यनारायण लाल द्वारा लिखल गइल बा। इनकर जन्म 9 जुलाई 1915 के भोजपुर जिला में भइले, उहे आरा जिला, और इनकर मृत्यु 9 फरवरी 2004 में भइले है। ए कविता में कवि बरिखा के माध्यम से संसार के हर तरह के भेदभाव मिटावे के बात करत बाड़े। ए कविता में जब हमनी के पढ़म जा तो और अच्छा से समझ में आई। और अगर तू पढ़ल चाहत रह तो हमनी की किताब टेलीग्राम पर अपलोड कर दिले बानी, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में बा, जाके ओजे से जल्दी ज्वाइन कर ल और ओकरा के पढ़ ल। तो जैसे ही वीडियो खत्म होता जाके लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में बा, ओजे जाके हमरा से बतियाओ कोई तो उहो लिंक बाटे, अपन जाके ज्वाइन कर लेवे के बा और किताब सब अपलोड बाटे, ओकरा के जाके पढ़ लेवे के बा। तो ई एगो कविता हरुवे, ठीक बानू। हमनी के 31 नंबर क्वेश्चन बा कि उहो बरिखा आई में कौना ऋतु के वर्णन बा। ऑप्शन ए जाड़ा, ऑप्शन बी गर्मी, ऑप्शन सी बरसात और ऑप्शन डी वसंत। एमे देखते बानी कि नामे बा उहो बरखा आई, बरखा का कथी कहल जाला, बारिश के, जौन की बरसात में होखेला। एकरा में बाटे हमनी के बरसात के वर्णन। तो हमनी क्वेश्चन नंबर 31 के ऑप्शन सी सही हो जाई। क्वेश्चन नंबर 32 बा कि जगलाल चौधरी कौन रही। ऑप्शन ए राजनेता, ऑप्शन बी अभिनेता, ऑप्शन सी साहित्यकार, ऑप्शन डी तीनों। तो जगलाल चौधरी जो रही उ राजनेता रही। इनकर जन्म बिहार के सारण जिला के गरखा गांव में भइल है 5 फरवरी 1885 में, ठीक बा। इनकर माता के नाम रहे तेतरी देवी और पिताजी के नाम रहे मूसन चौधरी। इनकर बाबूजी बहुत गरीब रहन। मूसन चौधरी जी ताड़ी बेच के अपन घर दुआर चलावत रहन, पढ़ाई लिखाई करावत रहन लइकन के। लेकिन जगलाल चौधरी के ई बढ़िया ना लागत रहे कि हमारे बाबू ताड़ी बेच के आ हमनी के पढ़ावस। ई मना भी करत रहन अपना पिताजी के कि ई काम छोड़ द। ई एगो राजनेता रहले। तो जगलाल चौधरी का रहले, राजनेता रहले। तो 32 नंबर क्वेश्चन के ऑप्शन ए सही हो जाई। 33 नंबर क्वेश्चन बा अमृता प्रीतम के कौना पुरस्कार मिलल रहे। ऑप्शन ए भारत रत्न, ऑप्शन बी ज्ञानपीठ, ऑप्शन सी नोबेल, ऑप्शन डी तीनों। तो अमृता प्रीतम जे रही ई फेलो पुरस्कार और ज्ञानपीठ पुरस्कार पौले रही। इनकर जन्म 1919 ईस्वी में भइल रहे। इनकर जन्म स्थान गुजरावाला जौन कि पाकिस्तान में बा ओइजा भइल रहे। हमरे के ऑप्शन में भारत रत्न बा, ज्ञानपीठ बा, नोबेल बा और ऑप्शन डी बा तीनों। तो भारत रत्न ना मिल रहे उनका, तो फेलो मिल रहे और नोबेल भी ना मिल रहे, ज्ञानपीठ एगो मिल रहे और फेलो मिल रहे। हमने के ऑप्शन बी में बा ज्ञानपीठ। तो 33 नंबर क्वेश्चन के ऑप्शन बी सही हो जाए, ज्ञानपीठ पुरस्कार। हमने के 34 नंबर क्वेश्चन बा कि अमृता प्रीतम मूल लेखिका कौन भाषा के रही। ऑप्शन ए भोजपुरी, ऑप्शन बी मगही, ऑप्शन सी बंगला, ऑप्शन डी पंजाबी। अमृता प्रीतम जो रही पंजाबी कवित्री रही। हमने के किताब में वारिसाह से जौन कविता लिखल बा इनकरे लिखल ह। तो ई का रही एगो पंजाबी कवित्री रही। हमने के 35 नंबर क्वेश्चन बा कि कबड्डी खेल कौना स्तर तक पहुँचल बा। ऑप्शन ए जिला स्तर, ऑप्शन बी राज्य स्तर, ऑप्शन सी देश स्तर, ऑप्शन डी एशिया स्तर। तो आजकल हमने जानते बन कि कबड्डी खेल जौन बा अंतर्राष्ट्रीय खेल हो चलल बा। ई एगो एशियाई खेल भी कहल जा सकेला, काहे से कि 1982 ईस्वी में 9वां एशियाई खेल में एकरो के मान्यता मिलल रहे। ई एशिया लेवल तक भी खेलल जाता। तो हमने के क्वेश्चन नंबर 35 के ऑप्शन नंबर डी सही हो जाई, एशिया लेवल तक। क्वेश्चन नंबर 36 बा कबड्डी में प्रत्येक दल में कितना खिलाड़ी होलन। ऑप्शन ए 7, ऑप्शन बी 8, ऑप्शन सी 12, ऑप्शन डी 6 यानी 6। तो कबड्डी के प्रत्येक खेल में देखो हमने के तो नॉर्मली गांव में 5-5 गो 4 गो के खेल लेबे नहीं जा, लेकिन कबड्डी में एगो कोनो भी खेल बनला तो ओकर एगो नियम बनेला। तो एकरो नियम बाटे। तो हर एक दल में 12 गो खिलाड़ी होलन, लेकिन 7 गो खिलाड़ी उतरेलन मैदान में खेले खातिर। काहे से कि अगर बाई चांस कोनो खिलाड़ी के इंजर्ड हो गई, चोट लाग गई, चाहे कुछ दिक्कत आ गई,
तो ए वजह से कबड्डी ऐसा खेले है कि चोट इथी लगबे करी एकरा में पक्का बा। तो चोट उट लगते रहेला एकरा में, तो ए वजह से ओकरा के इंजर्ड होकला के वजह से खिलाड़ी के बदले के पड़ेला। तब मेनली हमने के कितना हो गइल खिलाड़ी 12 गो। तो हमने के 36 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर सी सही हो जाई 12। क्वेश्चन नंबर 37 बाकी नेह के पाती की रचनाकार बानी। ऑप्शन ए मंगल पांडे, ऑप्शन बी गोरख पांडे, ऑप्शन सी सत्येंद्र सुमन और ऑप्शन डी रामनाथ पांडे। तो नेह के पाती की जे रचनाकार बा उनकर नाम बा गोरख पांडे। इनकर जन्म 1945 में देवरिया जिला में भइल रहे, जौन कि उत्तर प्रदेश में पड़ला। इनकर नाम बा पांडे तो और इनकर जन्म भी भइल पंडित के मुंडेरवा। पांडे से भी याद कर लेबा पंडित, और पंडित के मुंडेरवा गांव इनकर नामे हटे। ई अपना पाठ में मेहनती मजदूरन के बारे में लिखले बानी। आ उ लोग धरती के हरिहर रखेला और महत्वपूर्ण योगदान बा लोग। इहे लोग जौन बा दुनिया के जान ह लोग। वही लोग के वजह से देश दुनिया में नया नया काम होखेला और देश दुनिया आगे की ओर बढ़ेला। और ये बात सही भी बा। तो नेह के पाती में ई मजदूरन के ओर प्रकाश डलले बाड़न, ठीक बा। तो हमनी के पाठ में एक ही पांडे बाणे जौन की गोरख पांडे हमें। तो हमनी के 37 नंबर क्वेश्चन के ऑप्शन बी सही हो जाई गोरख पांडे। 38 नंबर क्वेश्चन बा कि भोजपुरी के पहिलका फिल्म कौन रहे। ऑप्शन ए बलमा बड़ा नादान, ऑप्शन बी गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो, ऑप्शन सी लागी नाही छूटे राम और ऑप्शन डी गंगा किनारे मोरा गाँव। सबसे पहला फिल्म रहे भोजपुरी में जौन बनल रहे गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो। ई 1962 में रिलीज भइल रहे और डेट का रहे 12 फरवरी रहे। अब अगर गूगल सर्च कल जाओ तो 1963 देखावेला। तो ये 1962-63 एक अपन मेंटेन करे के बा। लेकिन अगर ऑप्शन में दी 1962 तो 1962 मारे के बा, कैसे हमने के बुक के अनुसार चले के बा। ई जौन फिल्म रहे एकरा में श्री विश्वनाथ प्रसाद शाहबादी के पैसा लगा रहे टोटल, और नाजिर हुसैन, रामायण तिवारी, असीम कुमार और कुमकुम काम कैले रहे लोग। असीम कुमार ए फिल्म के हीरो रहन यानी नायक रहन और नायिका रही कुमकुम। ए फिल्म में संगीत जौन रहे वो यानी बैकग्राउंड म्यूजिक जौन रहे चित्रगुप्त के रहे, गीत जौन रहे शंकर सैलन के रहे। ई अभी यूट्यूब पे देखे के भी मिली, तो अगर चाहत देखे के तो देख लो। बहुत बढ़िया फिल्म बा, पहिलका फिल्म बा। हमने के इतिहास के बारे में देखोगे चाहिए कि हमने के कैसन इतिहास बा, पहला फिल्म कैसन बनल रहे, का रहे ओकरा में खासियत का ना रहे, सब देखे के चाहिए। क्वेश्चन के बाटे आंसर ऑप्शन नंबर बी गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो। हमनी के क्वेश्चन नंबर 39 बाकी 42 के साथी के रचनाकार बानी। ऑप्शन ए गोरख पांडे, ऑप्शन बी अमृता प्रीतम, ऑप्शन सी संत शिव नारायण और ऑप्शन डी रमाकांत द्विवेदी रमता। तो 42 के साथी रमाकांत द्विवेदी द्वारा लिखल गइल बा, ठीक बा। एक कविता में ई बतावल गइल बा कि पहिले के आदमी लोग यानी क्रांतिकारी जौन वीर लोग रहे, जौन आज़ादी खातिर लड़ले रहे लोग, जो अपन जान निछावर के लिए रहे लोग, ई सोच के अपन जान दे दिले रहे लोग कि अंग्रेज के गोइला के बाद एमे सुशासन आ जाई। सुशासन कहे के मतलब कि एजा के लोग खुशी से रही, सुराज रही। लेकिन जब सत्ता मिलल एजा लोग के, तो एजा के लोग कुर्सी के अहंकार में, सत्ता के अहंकार में गरीब लोग के भुला गइल। और ई सब बहुत दुखद बात बा भाई। केहू जान गवाता अपना देश खातिर, और उ का चाही कि अपन देश में खुशी रहो, अपन घर में खुशी रहो। जब नेता बन गई लोग तो उ कुर्सी के लालच में ई गरीब लोग के भुला गई लोग, ठीक बा। तो यही सब दुख के ई बहुत ही मार्मिक ढंग से एक कविता में वर्णन कइले बावन और अपन कलम के बल पर एक व्यक्त कइले बावन। हमनी के ऑप्शन बा गोरख पांडे। तो गोरख पांडे जौन बावन नेह के पाती लिखले बावन। अमृता प्रीतम लिखले बड़ी वारिसाह से। संत शिव नारायण जौन के हमनी के पहले के पाठ विषय वास न छूटत न मन से, तो ई लिखले बावन। और 42 के साथी जौन हमनी के लिखले बावन ई रमाकांत द्विवेदी लिखले बावन। के लिखले बा रमाकांत द्विवेदी, जिनका के रमता भी कहल जाला। क्वेश्चन नंबर 40 बा हमनी के संत शिव नारायण के जन्म कौना जिला में भइल रहे। ऑप्शन ए सिवान, ऑप्शन बी आजमगढ़, ऑप्शन सी बक्सर और ऑप्शन डी बलिया। संत शिव नारायण के जन्म आजमगढ़ में भइल रहे। सिवान आ बक्सर बिहार में बा और आजमगढ़ आ बलिया जौन बा यूपी में बा। यूपी माने उत्तर प्रदेश में बा। लेकिन एहुओ में हमनी के चंदवार गांव में भइल रहे इनकर जन्म। तो चंदवार गांव गाजीपुर में पड़ला, जौन की आजमगढ़ के तरफ पड़ला। तो यही से संत शिव नारायण जौन रही ई कहाँ के रही, आजमगढ़ के रही, जौन की उत्तर प्रदेश में पड़ेला।
क्वेश्चन नंबर 41 बा कि जोगी खातिर कौना इंद्रिय के साधन सबसे जरूरी बा। ऑप्शन ए रसना यानी जीभ, ऑप्शन बी कान, ऑप्शन सी मन और ऑप्शन डी नयन। देखो जोगी के मन के अपना वश में कईल बहुत ज्यादा जरूरी बा। पाठ में पहले ही लिखल बा विषय वासना छूटत न मन से नाहक नर वैराग धरो। यानी विषय जौन वासना विषय बा उ मन से तो जात नइखे, तो झूठहू में तू वैराग धइले बड़। जब मन से ई सब ना गइल तो तोहार वैराग कोनो काम के नइखे। जब मन कंट्रोल हो जाई तो जीभ कंट्रोल हो जाई, कान कंट्रोल हो जाई और आँख भी कंट्रोल हो जाई। ठीक बनू। अब आँख कोनो खराब चीज देखता तो अगर मन कहता तबे उ देखता। ठीक बनू। जैसे अगर हमने के लिही जा उदाहरण रामायण देखे के होखे, महाभारत देखे के होखे, पढ़ाई करे के कह दिया आँखें देख देख पढ़ी लेकिन ओकरा पढ़े के मन नहीं करत। काहे से कि मनवे हटे कर कारण। अब कह दियो फिल्म लगा दो, साउथ फिल्म लगा दो, कोनो बढ़िया नयका KGF लगा दो, बाहुबली लगा दो, मगधीरा लगा दो, मन कहे कि चल रे भाई देखल जाओ 2 घंटा कैसे बीत जी पते ना चली। आई जे पढ़े बैठ जाई 2 मिनट बैठल मुश्किल हो जाई। ठीक बनू। तो ई का होखेला मन के कंट्रोल करे के चाहिए। जीभ के बात करियो, मान के चलो शुगर पेशेंट बा तो उ देखता मिठाई तो ओकरा मन में लालच पैदा भइल कि यो खा ली का, तो उ जानता कि हम मिठाई खाइम तो हमरे भोगे के बा, हमरे दुख बा। लेकिन मन के अतना कंट्रोल हो गइल बा हमनी के ऊपर कि हमनी के कोनो भी चीज के साध नहीं जा पावत, कोनो भी चीज के कंट्रोल नहीं जा कर पावत। ए वजह से ई जौन शुगर पेशेंट बा उ अगर खाई तो परेशानी हुई। तो कान के उदाहरण देते जैसे प्रवचन सुने के होखेला, भजन सुने के होखेला तो कान सुनल ना चाहे। ये भोजपुरी गाना चालू हो जाओ पवन सिंह, खेसारी, नीलकमल ई सब लोग के, तो बस मन कर लगे चलो सुनना बहुत बढ़िया बहुत बढ़िया। देखो मनवे मेन चीज बा, मन के कंट्रोल कर लेला तो सब कंट्रोल कर लेला। तो हमन के इहे कहता जोगी खातिर कौन इंद्रिय साधन जरूरी बा, मन के कंट्रोल कईल जरूरी बाटे। हमन के 42 नंबर क्वेश्चन बा जमाल वध काव्य खंड केकर लिखल ह। ऑप्शन ए डॉक्टर राम विचार पांडे, ऑप्शन बी कुलदीप नारायण झड़प, ऑप्शन सी प्रसिद्ध नारायण सिंह और ऑप्शन डी राम वृक्ष राय जेकरा के विधुर भी कहल जाला। कुलदीप नारायण झड़प जी जौन बानी वो बलिया जिला के लीलकर गांव में जन्म लेले रही। ठीक बा। और हमनी के पाठ में दिहल फतेह शाही पाठ जमाल वध के ही एगो अंश ह। जौन हमनी के किताब में दिहल बा फतेह शाही, तो ई जौन दिहल बा उतना अंश बा उ जमाल वध के ही एगो अंश ह। अगर बात कइल जाओ कुलदीप नारायण झड़प के कुछ और किताबन के तो अरघ, बात के बात, दोहा सतसई इहे सब बाड़ी से किताब इनकर। हमनी की किताब में बाकी लोग के नाम नइखे। ठीक बानू। और कुलदीप नारायण झड़प के नाम बा तो एहू से पकड़ लेम जा कि जमाल वध के कर लिखल ह कुलदीप नारायण झड़प के। बाकी हम बताइए देनी कि ई फतेह शाही पाठ जौन बा जमाल वध के पाठ ह। तो हमनी के 42 नंबर क्वेश्चन के आंसर हो जाई ऑप्शन बी कुलदीप नारायण झड़प। हमनी के 43 नंबर क्वेश्चन बा अंबेडकर के प्रारंभिक शिक्षा कहवा भइले है। ऑप्शन ए सतारा में, ऑप्शन बी पुणे में, ऑप्शन सी मुंबई में और ऑप्शन डी लखनऊ में। तो डॉक्टर भीमराव अंबेडकर जन्म भइले 14 अप्रैल 1891 में, वो महू में भइले। ठीक बा इनकर जन्म। माई के नाम रहे भीमाबाई और पिताजी के नाम रहे रामजीव राव मलोपी राव। ठीक बानू। इनकर प्रारंभिक शिक्षा जौन रहे यानी शुरुआती जौन पढ़ाई होला तो सतारा में भइल रहे और ओकरा बाद ई मुंबई चल गइले और अमेरिका से कोलंबिया विश्वविद्यालय में पढ़ाई के पूरा कइल। PhD होखेला तवन उ लंदन विश्वविद्यालय से कइले रहन। प्रारंभिक मने कि शुरुआती पढ़ाई जौन भइल रहे उ भइल रहे सतारा में। तो 43 नंबर क्वेश्चन के ऑप्शन ए सही हो गइल सतारा में। 44 नंबर क्वेश्चन बा अंबेडकर जी के बाबूजी सेना में का रही। ऑप्शन ए सूबेदार, ऑप्शन बी मेजर सूबेदार, ऑप्शन सी हवलदार और ऑप्शन डी कैप्टन। डॉक्टर भीमराव जी के पिताजी जेकर नाम रहे श्री रामजीव राम मालोपी राव जवन की सेना में मेजर सूबेदार रही। मेजर सूबेदार मतलब सेना के पद एगो हटे जवन की उच्च पद होखेला, उच्च पद में से एक बा तो ई मेजर सूबेदार रही। तो 44 नंबर क्वेश्चन के भइल आंसर बी मेजर सूबेदार। और 45 बा श्रीमती भीमाबाई अंबेडकर जी के रहस। ऑप्शन ए मतारी, ऑप्शन बी बहिन, ऑप्शन सी मौसी और ऑप्शन डी फुआ। भीमाबाई जौन रही भीमराव के माई रही। भीमाबाई और भीमराव ई याद रहे के चाहिए। तो भीमराव के माई के रहे भीमाबाई
जौन कि महाराष्ट्र के एगो जिला बा रत्नागिरी, ओइजे रहित रही लोग, ठीक बा नु। तो 45 नंबर क्वेश्चन के ऑप्शन ए सही हो गई कि ई मतारी रही डॉक्टर भीमराव अंबेडकर के। हमनी के 46 नंबर क्वेश्चन बा कि मतन कहानी में मतन का ह? ऑप्शन ए नायक, ऑप्शन बी खलनायक, ऑप्शन सी नायिका और ऑप्शन डी कौनो ना। नायक मने हीरो, खलनायक मने गुंडा, नायिका मने हीरोइन। तो मतन बा तो मतन लड़का के नाम हो, तो हीरोइन तो हुई है ना। ई नायक बा जेवना के जमींदार के वजह से मृत्यु हो जाता बा। गरीब के शोषण कैसे होखेला बड़ जमींदारन द्वारा, ई देखावल गइल बा। ए कहानी में हमनी के केरल के गरीबन के साथ होखे वाला असमानता ओकरा के देखावल गइल बा। ई क्वेश्चन भी आ सकेला कि मतन के कहानी में कहवा के गरीबन के साथ होखे वाला असमानता देखावल गइल बा। तो ऑप्शन में दी केरल, तो उहो सही हो जी, ठीक बा। फिलहाल हमनी के मतन के कहानी में मतन जौन बाटे उ नायक बा, जवन की जमींदार के पैसा देले बा और जब उ मांगे जाता तो जमींदार एकरा के मरवा देत बा। तो ए कहानी में मतन जौन बा तौन का बा नायक बा। 47 नंबर क्वेश्चन बा वर्षा ऋतु के कौन लोग गरियावेला? ऑप्शन ए कार पर चढ़े वाला लोग, ऑप्शन बी छोट छोट लइका, ऑप्शन सी रोज कमाए खाए वाला मजदूर और ऑप्शन डी केहू ना। ऐसन तो बात नहीं है कि केहू के ना दिक्कत होत हुई, केहू ना केहू के तो दिक्कत होते हुई। कार पर चढ़े वाला लोग के उतना दिक्कत नहीं है, कैसे कि वो अपन कार निकाली और बस अपन काम कर चल दी। छोट छोट लइकन के मजा बा और पढ़े जाए के ना मिली, खेले के मिली और बरखा में छपक छपक के खेले के मिली। लेकिन रोज कमाए खाए वाला जौन मजदूर होखेला नु, ओकरा के बहुत दिक्कत होला। काहे से कि ओकर कमाई जौन होला उ खाए पिए के ओकर जरिया होला, ओकर घर परिवार चलावे के जरिया होला। और अगर बरखा हो गई तो उ ना जा पाई अपन काम करे, ठीक बा। अगर उ काम ना करी ओकरा घर परिवार के खाए पिए पहने ओढ़े के सब चीज के दिक्कत हो जाला। ए वजह से रोज कमाए खाए वाला जौन मजदूर होलन का करेलन, ई गरियावेलन केकरा के? बरखा के, बरखा ऋतु के। क्वेश्चन नंबर 48 बा कि जगलाल चौधरी के जन्म कहवा भइले है? ऑप्शन ए बा छपरा में, ऑप्शन बी बा गरखा में, ऑप्शन सी बा पटना में और ऑप्शन डी बा पूर्णिया में। तो जगलाल चौधरी बिहार के सारण जिला में गरखा गांव में जन्मले रहन। इनकर जन्म 5 फरवरी 1885 में भइले है और ई गांधी जी से प्रभावित रही। इनकर व्यक्तित्व ऐसन रहे कि ई हमेशा सादगी और ईमानदारी के साथ रहत रही। तो जगलाल चौधरी के जन्म कहाँ भइले है? बिहार के सारण जिला में। और सारण जिला के कौन गांव में? गरखा गांव में। तो ऑप्शन बी सही हो जाई। क्वेश्चन नंबर 49 बा कि वर्षा से कविता में पंजाब के कौन नदी के नाम आइल बा? ऑप्शन ए झेलम, ऑप्शन बी रावी, ऑप्शन सी चिनाव, ऑप्शन डी सिंधु। अमृता प्रीतम के द्वारा लिखल गइल वर्षा में ये लिखल गइल बा कि देख ना चौपाल के हालत लासन से पाटल बा और चिनाब नदी में पानी ना लोहू मने खून आटल बा। देख ना चौपाल के हालत लासन से पाटल बा और चिनाब नदी में पानी ना लोहू आटल बा। तो हमनी के एमे देखते बन जाए कि चिनाब नदी के नाम बा। तो ऑप्शन नंबर सी सही हो जाए, चिनाब नदी के नाम बा 49 के ऑप्शन नंबर सी। हमनी के 50 नंबर क्वेश्चन बा कि रात रात भर नींद काहे ना आवेला? ऑप्शन ए हल्ला गुल्ला से, ऑप्शन बी सोच फिकिर से, ऑप्शन सी गर्मी से और ऑप्शन डी डर से। तो देखो अगर ऐसे पाठ के नाहियो अगर जानत हो तो एकरा के हमनी के आसानी से उत्तर दे दम जा। कैसे कि हल्ला गुल्ला में भी बहुत लोग के उंघाई लाग जाला, केहू केहू बाराती में जाके सूत जाला, हेने डीजे डांस चलता और हेने आके आदमी सुतल बा, हेने गाना बाजता बियाह शादी में, हेने सुतल बा। हर जगह पर केहू पूरा शहर में रहता, हेने दिन भर रात भर गाड़ी चलते सन उ सुतल बा। तो हल्ला गुल्ला से भी आदमी सूत जाला। सोच फिकिर जब होखेला नु तो आदमी के उंघाई ना लागे। और गर्मी भी रहेला तो जब नींद लागेला नु तो गर्मी आ एथी ना लौकेला, उ सुतिए जाला। लेकिन जब सोच फिकिर ई सब रहेला तो ओकरा उंघाई ना लागे। और डर से का? डर से भी आदमी सुतेला। डर से तो औरी सुतेला, केहू कह दी कि भूत बा तो उ डरे घर से निकली ना, उ औरी ओढ़ के सूती जाई। तो 50 नंबर क्वेश्चन के ऑप्शन बी सही हो जाई। अभी हमनी के पाठ के अनुसार बात कइल जाओ। जौन प्रश्न बा वही पाठ से लिहल गइल बा जौना में कि क्रांतिकारी लोग अपन जान देले बा और जौन भी आजकल के नेता देश के सत्ता हथियाइले बा उ गरीब लोग के समझत नइखे। नेता अपन अहंकार में डूबल बा और गरीब अपन ऐसे ही मरता। तो वही पाठ से लिहल गइल बा जौन कि 42 के साथी नाम ह और रमाकांत द्विवेदी जौन के हमनी के रमता भी कहनी जा, उनकरे ई लिखल पाठ ह। के किताब में लिखल बा कि भूखे पेट बिसुरे लइका, बिसुरे माने सुसुक सुख सुख के रोता,
तो भूखे पेट बिसुरे लइका समझे न समझावे, गांधी लुगरिया रनिया झुरवे, लाजो देखी लजावे। बिनु किवाड़ के कुकुर पैसे, ले छुछुहर ढिमिलावे। रात भर सोची फिकिर में आँखी नींद न आवे। ई दुख सहल न जाई कि मन उबियाइल ए साथी। साथी ऊ दिन पड़ल याद, नयन भर आइल ए साथी। तो इहे लिखल बाटे। तो एमे लिखल बा साफ साफ कि रात भर सोच फिकिर में आँखी नींद न आवे। क्वेश्चन के आंसर का हो जाई? ऑप्शन नंबर बी, सोच फिकिर से। क्वेश्चन नंबर 51 बा, भोजपुरी के पहिल की फिल्म के हीरोइन के रहे? ऑप्शन ए कुमकुम, ऑप्शन बी नरगिस, ऑप्शन सी वैजयंती माला और ऑप्शन डी शबना आजमी। तो भोजपुरी के पहिलका जौन फिल्म रहे उ गंगा मैया तो पियरी चढ़ैबो रहे, जौना में श्री विश्वनाथ प्रसाद हजारी के पैसा लागल रहे, जौन की बनवैले रहन और काफ़ी किफ़ायती भइल। ई फिल्म बहुत ज़्यादा चलल, हिट रहल फिल्म, ठीक बा। एकरा में जौन नायक रहन उनकर नाम रहे असीम कुमार। नायक माने हीरो जे रहे उनकर नाम रहे असीम कुमार। जे हीरोइन रहे उनकर नाम रहे कुमकुम। 51 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर सही हो जाई ए, कुमकुम। हमने क्वेश्चन नंबर 52 बाकी गोरख पांडे कहवा के रहनिहार रही? ऑप्शन ए सिवान, ऑप्शन बी आरा, ऑप्शन सी बलिया और ऑप्शन डी सासाराम। तो गोरख पांडे जौन रही उ पंडित के मुंडेरावा कहता ही बानी, पंडित के मुंडेरावा गांव के रही, जौन की देवरिया रहेला, ठीक बानू। ई उत्तर प्रदेश में बा और उत्तर प्रदेश में बलिया में बा, ऐसे कर उत्तर हो जाई बलिया। हमने के क्वेश्चन नंबर 53 बाकी एशियाई खेल में कहवा कबड्डी के पहला बार शामिल भइले है? ऑप्शन ए चेन्नई, ऑप्शन बी मुंबई, ऑप्शन सी पटियाला और ऑप्शन डी दिल्ली। 1882 ईस्वी में आयोजित भइले है 9वां एशियाई खेल, जौना में एकरो के यानी कबड्डियों के एशियाई खेल में शामिल कइल गई रहे। एकरा खातिर नियम बनावल गई, ठीक बा। और ई जौन भइल रहे ई भारत के राजधानी में भइल रहे और भारत के राजधानी का ह? दिल्ली। तो ई दिल्ली में भइल रहे। 53 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर डी सही हो जाई, दिल्ली में। 54 नंबर क्वेश्चन बाकी डोमकच खेलल जाला? ऑप्शन ए बारात आवे पर, ऑप्शन बी बारात विदा होखे वाला रात में, ऑप्शन सी दोनों और ऑप्शन डी कौनो ना। डोमकच जौन ह एक प्रकार के नाटक ह। ई बारात चल जाला मेहरारू एमे नाटक करली सन, एकरे के डोमकच कहल जाला। तो ई ऑप्शन नंबर बी हो जाई 54 के कि बारात चल जाला तब ई खेलल जाला, बारात के विदा होखला के रात में। हमने के 55 नंबर क्वेश्चन बाकी संत शिव नारायण जोर देले बानी? ऑप्शन ए आंतरिक साधना पर, ऑप्शन बी बाह्य साधना पर, ऑप्शन सी दोनों पर और ऑप्शन डी कौनो पर ना। तो हमने के संत शिव नारायण जौन हनी ई संत कवि रही और ई पलटू दास और कबीर दास से प्रभावित रही और यही वजह से ईश्वर के निराकार रूप के मानत रही। एकरा में लोग अध्यात्म और आंतरिक साधना यानी मन पर नियंत्रण करे पर जोर देवेला। तो संत शिव नारायण का करत रही? आंतरिक साधना पर ध्यान देते रहे। हमने के 55 नंबर के आंसर हो जाई ऑप्शन ए, आंतरिक साधना पर। हमने के क्वेश्चन नंबर 56 बाकी संत शिव नारायण के नाम पर कौन संप्रदाय चल बा? ऑप्शन ए सर्वभंग संप्रदाय, ऑप्शन बी हरिदासी संप्रदाय, ऑप्शन सी शिव नारायणी संप्रदाय और ऑप्शन डी तीनों। क्वेश्चन नंबर 56 का हमने के आंसर शिव नारायणी संप्रदाय हुई, जौना में शिव नारायण जी के अनुयायी यानी जे इनका के फॉलो करत रहे, इनकर सिद्धांत पर चलत रहे, इनकर बात के मानत रहे। तो ई लोग का कैलस शिव नारायणी संप्रदाय चलेले रहे। संप्रदाय का होला? एगो कोनो खास ग्रुप होला लोग के, जौना में एक विचार पर लोग चलेला, वो कहला संप्रदाय। ओकरा में बहुत सारा लोग आदमी हो जाला तो हो जाला संप्रदाय। ई नामे पर बाटे संत शिव नारायण, तो शिव नारायणी संप्रदाय आराम से याद रही, ठीक बा। तो इनकर अनुयायी लोग एक प्रचार प्रसार कैले रहे लोग। 56 के ऑप्शन नंबर सी सही हो जाई, शिव नारायणी संप्रदाय। हमने के क्वेश्चन नंबर 57 बा संत पलटू दास के गुरु के नाम रहे? ऑप्शन ए बाबा पार्वती दास, ऑप्शन बी बाबा जानकी दास, ऑप्शन सी बाबा किशुन दास और ऑप्शन डी कौनो ना। संत पलटू दास के गुरु जी रहन जानकी दास और ये हमने के पाठ में बतैले बनी कि साधना क के भक्त भगवान के समाहित हो जाला, ठीक बा। और सब अंतर भेदभाव खत्म हो जाला और ये हमने के पाठ कौन ह? तो साधो भाई। तो हमने के संत पलटू दास के गुरु के का नाम बाटे? बाबा जानकी दास, ऑप्शन नंबर बी 57 के। 58 नंबर क्वेश्चन बा जगलाल चौधरी के परिवार जियत रहे? ऑप्शन ए अमीरी में, ऑप्शन बी फकीरी में, ऑप्शन सी दोनों में और ऑप्शन डी कौनो में ना। ई फकीरी में जियल रहन लोग। फकीरी मन होला कंगालपन
गरीबी ओकरे कहला फकीरी में। तो हमनी के 58 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर बी सही हो जाई। हमनी के 59 नंबर क्वेश्चन बा कि जगलाल चौधरी के नाम कौना मेडिकल कॉलेज में लिखाई रहे। ऑप्शन ए पटना मेडिकल कॉलेज, ऑप्शन बी नालंदा मेडिकल कॉलेज, ऑप्शन सी मगध मेडिकल कॉलेज और ऑप्शन डी कलकत्ता मेडिकल कॉलेज। तो जगलाल चौधरी छपरा से मैट्रिक कैले रही और जिला टॉपर के लिस्ट में आके चांदी की मेडल प्राप्त कैले रही, ठीक बा। और ई पटना से अपन इंटर के पढ़ाई कैले रही और कलकत्ता जाके ये अपन मेडिकल के तैयारी कैले रही, अपन मेडिकल के पढ़ाई कैले रही। 59 के कौन आंसर हो जाई? कलकत्ता मेडिकल कॉलेज, ऑप्शन नंबर डी कलकत्ता मेडिकल कॉलेज। चला हमने के लास्ट आज के क्वेश्चन बा, भोजपुरिया मजदूरन के अंग्रेज कौन मार्ग से मॉरिशस ले गई रहसन। ऑप्शन ए हवाई मार्ग से, ऑप्शन बी जल मार्ग से, ऑप्शन सी रेल मार्ग से और ऑप्शन डी सड़क मार्ग से। तो एकर आंसर तू तो जानते हो खबर, काहे से कि पिछलका वीडियो में भी बतैले बानी और एहू में भी जिक्र कइबे कइनी है करा के। तो तोहरा ई बतावे के बाद कमेंट बॉक्स में कि भोजपुरिया मजदूरन के अंग्रेज कौना मार्ग से यानी कौना रास्ता से ले गई रहसन। जहाज से ले गई रहसन यानी हवाई मार्ग से ले गई रहसन, जल मार्ग माने कि नाव से ले गई रहसन, रेल मार्ग मतलब ट्रेन से ले गई रहसन, कि सड़क मार्ग से ले गई रहसन माने रोड से ले गई रहसन। तो दूसरा देश में ले जाए के रहे तो काथी से ले जिहसन, ई भी सोचे के बा। तो एकर आंसर तू हमारा के कमेंट बॉक्स में जरूर दिह, जरूर जरूर। इकर हम आंसर पहले भी पिछला वीडियो में भी बता देले बनी। तो एकर आंसर डालो और अगर किताब के जरूरत बा तो किताब हमारा टेलीग्राम चैनल पर बा। और अगर हमारा से कुछ बात करे के बा तो हमारा टेलीग्राम ग्रुप बा, ओमे जाके बात कर सकेला। लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में हम दे देम नीचे, ओकरा पर जाके क्लिक करके आप बात कर सकेला। तो बस ये वीडियो में इतना ही, मिला जाए अगला वीडियो में। तब तक तू अपन एग्जाम के तैयारी बढ़िया से करत रह। धन्यवाद।